मने मत कहे। रजऊ आ गइलन तो भगवान के गोहरावतिया कि कितना दिन फोन पर बात करत करत आज भेंट भइल बा। तो हे भगवान हम ये मनाओ तनी कि आज सुबह हो कहीं मत दे, राते रह दे। भगवान से निहोरा करत तारी कैसे आ कहत तारी कि आज हो पहिला मिलनवा, मिलले सजनी के सजनवा, कि हमारे अंग अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी कि आज राजा जी के कुरवे में जवन होके दी, आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। कि आज हो पहिला मिलनवा, मिलले सजनी के सजनवा। जय हो हे भगवान। हमार अंगे अंगे गुलाब नियन खिलल बाबा दनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। तो यह बे राजा जी के कुरवे में जवन होके दी, आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। वाह वाह, नया जकर बिया हो करा खातिर बा। नौजवान भाई लोग लगन आवे वाला बा, ऐसा मेहरारू मिल जाए लो तो खूब खुश रहे हैं सब। और मिजाज में राजा जी के कुरवे में जवन होके दी, आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। लड़की कहती है कि इतना खुशी मिली राजा जी के कोठवा में। कार्तिक भैया, राजा जी के उठावा में उठ जब साथी, राजा जी के उठावा में उठ जब साथी। भुकुर भुकुर परी हमारा दिलवा के बाती। हाँ भुकुर भुकुर परी हमारा दिलवा के बाती।